तो तुम्हें बात भी और होगी, क्यों तमाशा दिखा रहे हो गाम राम ने? मैं कहूँ रीना, समझा ले, रोज का तमाशा बना दिया बे। यो आदमी बिना बात की खब्बी पाड़ रहा है, शर्म तो इसकै रही कोनी। मैं ही खब्बी करूँ उसके, तन्नै रासर की बात कहूँ ना, जिद भुंडा लागूं सूं। कोई मन्नै बताओगा बात के हो रही है? दोनों जणा जलूस काढ रखे गाल के मैं। आज जो मैं नू कहा जमीन बेच के आ, तेरा मामा कहे जोशी, आए मैं क्यूकर बेच आऊं? क्यूकर के बेच के आया करें? के रे रही तेरा पाछे माँ बाबू सही बात कहन लाग रहे, तेरे समझ में क्यों ना आंती? आए रीना, मेरा सब किमे करया, मैं उन्नै पाली पलोसी। मर लिए वे पालन पलोसण आले, इब के जीवैं हैं वे? न्यू बता बात, तेरी बेबे आपका हक झपदे सी बेच की लेगी, उसने पाली कोन थी होनी? रीस नहीं करया करते किसे की, वा तो बेहूदी है, उसने तो सारा गाम बिस्टा है। मेरा बाप की निशानी और तो किमे रह्या ए कोनी, खुड है, न्यू कहण नै भाई फलाणे के है बेटी। अरे बिस्टी जागा, गाम कै लागण दे आगे, तू उड़ै तै बेच आओगी, तन्नै के लेण जाणा सै उड़ै? माँ बाप मरे होंगे, भाई भतीजे मरे होंगे, परिवार तो है मेरा, और काके ताऊ मेरे वो आया जाई रखेंगे, किसे दिन वो आवेंगे, किसे दिन मैं जाऊंगी। कौन चाचे ताऊ? उननै जमीन दिखे ज्यादा, तेरे तै राजी राजी बोले हैं, पीछे जीम के ना डकार भी कोनी लेवेंगे तो। देख के बात लगाओ सै, आज इसनै घर कुणबा दिखण लग गया। अरे उस दिन कड़ै गया था, तेरा भतीजा कोन ब्याहा जा था, मैं ब्याह था हाथ पैर जोड़ की, जिब तो न्यू बोली मेरा आगे पाछे कोई कोनी। ठीक कहन लाग रहा बाबू, घणी बातां है ना वे, लपोसे ना लाओ माँ, जाके ना जमीन नाम करवा आ। बुद्धि तो कौन सेम कोनी होगी। देख ले रे बेटा, समझा तेरे बाबू ने, वो गीत फेर छेड़ दिया आज, हैं? अरे बेटा, देख तू भी जावे, मैं भी जाऊं, हैं? तेरे मामे कोनी रहे, ओड़े सारी निशानी पड़ी है रे, हेली रे, खेत रे, के कोनी बेटा? देख, इसका के बूत में पड़, तेरी मौसी की रीस पकड़ रहा है, तेरा काका की, नू कह वा बेच के न्यू कर लिया, न्यू कर लिया बेटा, कमाया तो पूरा पटिया। माँ, जिस मकान में आपां रहण लाग रहे ना, यो दादा ने बणायोड़ा है, अर इसके 20 बार मोल लाग लिए। क्यों? या निशानी पुराणी कोन थी, कोई छोड़ के कोन गया इसने। या बात तन्नै कहण लाग रहा हूँ, जितनी सुखबीर जिया करदा ना, जद लग कोई जमीन का जिक्र होया इस घर में, इब उड़ै दूसरे ने कोन बरतण देवां माँ, वा तो दे के आणी पड़ेगी। मन्नै न्यू बता, अपने किस चीज का तोड़ा है? भगवान दो रोटी टेम पे सुथरी दे रहा है, अर दूसरे के धन पे बेटा नीत नी डिगाया करदे, अर खासकर छोरी का धन फाब्या कोनी करे। नहीं, बिराणा धन क्यूकर बताओ सै? थारा आगे पाछे सब की मर गया, तू ही रह रही सै, तो तू ही मालिक सै उसकी। अर रही बात पूर्वजां की निशानी की, यो बिराणा सै के, इस्से खातर करूं सूं मैं, मन्नै छाती पे धर के ले जाणा सै के, यो टिंगर सुथरी ढाल बस जागा। इसकी खातर तेरे बाप दादा ने भतेरा कर रख्या है, अर तू रह्या करण आला, ओड़े ना ध्यान धरे। तो मेरे बालक होंगे आगे, मन्नै जरूरत पड़ेगी, चली जा मैं चुपचाप। बाप दादा ने छोड़ रखे, कितना छोड़ रखे ऐसा? बैठ जाओ, कोई काम होया करे ना, थोड़ा आराम तो होया करे, बुद्धि ले लो थोड़ी। एक बात आवे माँ, दादा और कितना जोड़ गए, 5 किल्टे हैं, तीन में बाड़ी बो दी तो दो सूखे पड़े रहेंगे। अरे याए तो इसका बुत्त में बाड़ू सूं, इसमें तो खाण जोगे दाणे हो सैं। वा जमीनड़ी बेच की कोई कारोबार शुरू कर लेगा, जिंदगी सुख तै कट जाएगी। फिर इसका समझ में कोनी आवे। बाबू, फैक्ट्री की पूरी नॉलेज है मन्नै, गत्ता मिल लगाऊंगा मैं। ए परमात्मा, कोई ना, बाड़े तो लोग सुने, तू आगन चाल घरी, उड़ा समझाऊंगा तो। चल, आगन हो, आजा, चाल घरी। लागी सै चौक का मैं रुक्के मारण। देख बुआ, तन्नै बेरा ए है, मन्नै थारी जमीन का कोई लालच कोनी। अर मेरे आली जमीन सै, वा सारी रोड में आएगी, हाईवे लिकड़ेगा उड़े को, तो मन्नै जमीन लेणी थी। तो भाई न्यू है, ठेके नै देवां हां, बाधे नै देवां हां, नाश ए हो है जमीन का। अरे, बोणिए खाणिए तो रहे ही कोनी, की करांगे बेटा? याए बात तो बेटा मैं इसनै समझाऊं था, अर जिदे तेरे धोरै आए सां। फूफा, मैं तो खुद ए बुआ धोरै फोन करण आला था, बाट थी पीसे की, अर पीसे काल आए लिए। ये बहुत अच्छी बात है, पीसे आ रहे हैं ना, तो न्यू सै, गाम में रेट जब 20 लाख का हो ना, तो हम ही तन्नै 15 में भी दे दें, कोई बात कोनी। ना ना फूफा, या गलत बात सै। जो रेट होगा ना, वो ही रेट दूंगा। अर बलक ना मन्नै तो किमे ना किमे फालतू देणे चाहिए। छोरी का देवड़ा तो के बेरा कड़ै गड़ जा। ना बेटा, ना तो फालतू चाहिए, जो उनसे रेट सै उस हिसाब तै दे दियो। तो ठीक सै बुआ, ताम ए नू बता दो थारे मुंह तै, अक भाई इतना में देवांगे, मैं उतने रुपये काढ के तमने दे दूंगा। अरे बेटा, तू स्याणा है, हैं? चाहे इसने बेरा, बुआ ने तो कदे जमीन बेची ना, कदे लेनी, माड़े दिन देखणे पड़ गए तो जमीन बेचेंगे। तो इब अपने एरिया की तापी बता दिया, उरा की तो भाई तू दो आदमियां ने पूछ लिए, जो सुथरी ढाल लागे ना, वो ही दे दिया। अगर या बात सै ना फूफा, तो ताम ए मन्नै नू बता दियो, रजिस्ट्री करवाण का कद टेम है? टेम नै बेटा हम ही के करां हां, म्हारे लेखा तड़कै करवा ले। नू है फूफा, एक दिन में तो के रजिस्ट्री हो थी, मैं पहला ये कागज कुगज तैयार करवा ल्यूँ अर थारे धोरै घंटी मार द्यूँगा। उस दिन आ जियो कोर्ट में, अर पीस्यां का हिसाब भी उसे दिन कर द्यूँगा सारा। चलो बेटा, जुकर तन्नै अच्छा लागे। अच्छा तो के है, देखो फूफा, बात या सै, रुपये देणे ही देणे भाई, जमीन लेवांगे तो पीसे देणे ही पड़ेंगे। तो एक बार में फारिग हो ज्या तो उस बरगी तो मौज ए नहीं होंदी। बात तो तेरी स्याणी सै। ठीक सै, चलांगे। फिर चाह पाणी? ना, ना, उड़ै घरां भी जाके काम बहुत सै। अच्छा, ठीक सै तो बुआ। आ जा तो आगे नै, बस लिकड़ जाएगी वा। के छोड़ के आओगे फूफा? अरे, फिर जावांगे। निकले आगे नै। अब मन्नै एक बात बता तू, तन्नै घर तक कितनी समझा के ल्याया था, ये तेरी जीभ क्यों कोन पाटी, हैं? चुपचाप रही तू, कह कोन सकै थी, 30 लाख रुपये किल्ला द्यूँगी। स्याणा, मैं तो बेचणा ए कोन चाहती, मेरे गेल तो तमने धक्का कर राख्या है। अच्छा, आड़ै इसकी आगी बोलती बंद होगी, दवाइयां फायदा था उड़ै, घर ही पटर पटर घुलण नै तैयार रहगी। मैं कड़े नी सींग फंसांदी, ताम ए लड़ो हो। न्यू बेरा सै के इसके हाईवे में किल्ले आवड़े सैं, इसका किमे फर्क कोन पड़ै था। और 5-7 लाख रुपये किल्ला महंगा बिक ज्या, फिर रांड की टेम सर तो जबान ए कोन खुलै, ताला लाग गया। तू कह देंदा। अच्छा, बेहू होण नै मैं कहंदा अच्छा लागूं रे। तू तो कह तो नी सोचै, म्हारी बुआ कह सै, छोरी थी इनकी के आंट थी। अगला देण लाग रह्या नी, इतणे भतेरे। थारी मेहनत की कमाई की जमीन कोनी आ। आगै नै हो ले, भाषण देण नै जाण दे। आड़ै गाल में कोई और लिकड़िया होगी, उस आगै रांडी रोणे रोण लाग जाएगी। इब काकी ताइयां गेल भी कोनी बोलणा के, हैं? कोनी बोलणा, न्यू ही कोन बताणी मैं आई थी। तेरे तै कितनी बार कह राखी है, मोटर लगवा राखी, परला ओड़ तै भर लिया कर, इस नलका में पाणी खराब आवै सै। बस रहण दे, मोटर ल्या जरूर राखी है, पाणी तो ठांदी कोनी वा, के फायदा है उसका? फायदा तो घणा ए सै, जै तन्नै चलाणी आंदी हो तो। के हाथ तै चलाई जाऊं उसनै, तार लगा द्यूं, और किस तरह चालेगी? अर जो गली मां तै मेन लाइन आ रही है, उसका वाल खोल्या करै, बिना वाल खोल्यां कित तै पाणी ठावैगी मोटर? हो हो, मन्नै तो बेरा ही कोन था, कई जगह सिस्टम होवै इसका। मन्नै तो न्यू सोच्या ले उरै तार लगा अर चालगी। अच्छा, इंग्लिश बड़ी बोलै तू सिस्टम में, our system पढ़ राख्या तन्नै सारा। देख, फालतू माथा ना मारया कर सारी हाण, ठीक सै नी? काम करूं, जोर आवै। या ए तो मैं कहूं था कि जोर आवै सै। अर हाँ, एक बात और करणी तेरे तै। बात तो कर लिए, के तांसळा में चढ़ैगा, ओड़ै ए आऊं मैं। बता, के बात करनी है तन्नै? मैं कहूँ था, देख, मिस्त्री जिन हिसाब तै बात हो रही है ना, उस हिसाब का रुपये दे दिए, अलबारी में धरे हैं, फालतू मांगे ना तो बेशक ना दिए। क्यों रोला मचाया करै बेमतलब? 2000 की बात है, खामखां ए लड़न लाग रह्या है। तन्नै लागै है, पैंट तलै बुरशट दाब के चल्या गया अर पैसे बण के आ ज्या हैं। अगला नी, सिखर दोपहरी में ईंट के गेल ईंट होया रहंदा। काम करया उसनै, फ्री फंड के कोन मांगदा। बड़ी मेर आवै तन्नै, न्यू कर, दे दे जितने मांगै, जै तेरी गोज पाटै तो। पाटण की बात कोनी स्याणा, देख रोज की रोज चक्कर काटै, लोग देखै, देख जणो रुपये देंदे कोनी, ये तो काम तो करवा लिया, भूंडे कोन लाग्गां न्यू। अरे ठीक सै तो दे दिए, क्यों 2000 रुपया खातर खसमाना करै? मैं जाऊं। खसमाना कोनी, आजकल लोग जबान के धणी कोनी रह रहे, कहेंगे किमे, करेंगे किमे। तो वा ए बात मेरे गैल हो रही है, जिन बातां में खोल बांध होई थी ना, उन तै फालतू रुपये मांगण लाग रह्या वो। ठीक है, तो ये 2000 खातर नी, मैं बेइज्जती कोन कराऊं, आज आवैगा रुपये दे दूंगी। ठीक सै। टेम तै आ लिए थोड़ा। क्यों? बाजार में चलांगे यार, शॉपिंग करके आनी है। बस, यो ए काम सै तीसरा। ना, कितना टाइम लगाओगे यार? लिकड़ी जान। अरे प्रदीप, प्रदीप रे। के है माँ? अरे, कै दिन हो गए मैं खाट में पड़ी, मन्नै दवाई दुवा ल्या बेटा। अरे माँ, तन्नै बेरा ना काम पे जागा, जांदे आणी टोकणा जरूरी हो है? हाँ, तो फिर दवाई गाम में तो ली थी यार। इसे तो टूट भी ना रहे तेरे, गाम में भतेरे डॉक्टर, जाके नै लिया दवाई। और फिर एक बात और बता दे ना, तू इसी बीमार हो रही है, तो तू बूंदां में क्यां तै पड़ी है? अरे, बस न्यू बेचैनी लाग रही है, बूंद। अपणे को तेरी माँ नै बूंद लागो, लासी पीवै रोटियां गेल्यां, हैं? बिना लासी तै रोटी नी चढ़ा उतरदी तेरी माँ के। और डॉक्टर नाट के जा रहा है, अब ठंडे के परहेज राखणे हैं। अरे बेटा, मैं के करूं, मेरा तो बड़ा है, न्यू हो ही रहा है। जणू ठंडा में नहा ल्यूं, ठंडा ही खा ल्यूं। माँ, बीमार माणस नै न्यूए लाग्या करै है, लेकिन जो डॉक्टर बतावै ना, उस हिसाब तै चाल लियो। तो एक काम कर ले माँ, बर्फ की सिल्ली टेक ले अपणे ऊपर, या बलतवा मिट जाएगा तेरी। तो जमा ए रासा करवा दे। तो मैं के करूँ, अगली ए कहै बलतवा ना मिटती। प्रदीप, हो गई तैयार? हाँ, जाऊंगा इसी पे। क्यों था? मैं भी चाल पड़ूं रे। देख्या हूँ क्यूकर के तामी बनाण लाग रहे सो, के तैयारी है। बाबू, फिर तड़कै चाल पड़ियो, आज तो हम भी थोड़े बाहर हैं। अरे कित जाओ, मन्नै भी कोई बताओगा, तू कित जाओगा? यो तो फैक्ट्री में जावै है, तू के ल्यावेगा? न्यू कोन देखूं के जाके, के कारोबार चालू कर राख्या है, क्यूकर के बणन लाग रह्या है, किमे तो ज्ञान लेण दे। कारोबार घर आला संभाल लियो, ढूंढ पड़न नै हो रह्या, मेरी तो संभाल करदे कोनी, ओए बणा लियो कम तै कम। माँ, यू आड़ै कोनी बणावां आपां, ओड़ै बणाऊंगा शहर में तो। हैं? अरे बेटा, सारी जगह तै जड़ खोंदे क्यां तै चालो हो, हैं? ओड़ै मेरे बाप दादा की जड़ खो दी, आड़ै मेरे सुसरे की, आड़ै बणा ले ढूंढ। अब बेरा ना किस घड़ी माथे लागी थी। अरे के दरिया सै, इस गाम में लिकड़न देगी कोनी। तू तो मान जा, किल्ले भी हैं, अर कुएं नै भी डिगाण की तैयारी कर ली, ढूंढ की तो सोच ली। अरे बेचण की कद कहूं सूं, न्यू कहूं सूं, इसके ऊपर खर्चा लगा के बनाण में कोई फायदा कोनी। छोरे का काम बढ़िया चाल पड़्या तो शहर में चालांगे। बाबू, काम तो बढ़िया चालण लग रहा है, अर जै इस घर में शांति बणी रहेगी ना तो और तरक्की हो जाएगी। Our new सारी हाण माँ का रोणा पड़्या रहेगा ना तो अच्छी बात तो है कोनी। अरे मन्नै के रोणा गेर दिया, मन्नै तो थारे बसाणे में कसर ए कोनी घाली। देख ले, लुगा सुन कौन दे, कितनी तेज तेज, हाँ? पट पड़न लग रही है। और के करूं, बुलाओ हो, पाटै हो खोपरे। अरे इस घर में कांस कर राखी तैं, इसतै बड़ा अपशगुन के हो सै, और डटै तो कोनी कोई भी, सारी हाण चें चें, चें चें। मेरी बात सुणेगा? मेरी बात सुण लो तमे, थारी सुणाई जाइयो पाछै। इब मैं जाऊं हूं तो पाछै तै कह कहिया ना करियो, ठीक सै? आगे का ध्यान रख लियो। बणदा काम बिगड़ जाया करै न्यू, जांदे हाणी तो भी टोकणा चाहिए माणस नै। आए, मरया पाछै तो देश फूकै, मन्नै जिंदी नै फूक आओ, मेरी कट जागी रांद है, सुहांदी तो मैं किसे नै कोनी। तन्नै कौन सुहा रहे हम? मरे पाछै दूणी लाकड़ी गेरणी पड़ेगी। अब जिंदी कड़ै बळै थी तू। तेरे क्यां तै बुद्धि में कोनी बड़दी, ये तो मछोर बुद्धि है। शहर में जावां शहर में, गाम बरगी रीस कोनी होंदी। मैं मेरी साली की घेटी में उसकी मार दूंगा, गाम बरगी रीस ही बणाई दूंगा तेरी 1 मिनट में। तू आंख्यां में गूठे दे दे रोवेगा, अर के तेरा शहर शहर और इस गाम तै भी जावेगा तू। हाँ। मानण की जब मैं तो आंख्यां में गूठे दे के तेरा ना कद रहूंगा, तन्नै तो टीके देखूं मैं डट। ए रीना। कुण रीना? अरे कोई कोन ना छुटाणिया, हैं? अब बाप। बता तू, हैं? क्या करण लाग रहा है? या बिना ही मर जाएगी, खामखा ही शुरू होगी। अब कटै भी कोनी इसकी रांद। मरै थी, एक आध दिन लेके बैठेगी या। अरे। इतनी रह जाया कर तू भी, खाए बिना मानै ही कोनी। हाय रे, तोड़ दिया हाथ रे। जाओ, बैठ जा बैठक में जाके ने। अरे, दो एक दो के और दूंगे। बस, मर जाएगी या। बणे बणाए काम बिगड़ जाएंगे म्हारे सारे। कोई और अवतार आओगा ना, जिद मरेगी, इस राम तै कोन मरै या। तेरे तो आड़ै पलड़ बिछा के बैठणा पड़ेगा फेर। ए ना बैठियो, फूक के आंदे काम लाग जियो थारै। काम नै तू ईब तो बणन कोन देंदी, मरे पाछै क्यूकर बणन देगी, म्हारी छाती पे बैठेगी आके तू। निचली रह जा माँ, ये बूढ़े तै तो मन्नै बचा ली है तू, पर जिस दिन मेरा हाथ उठ गया ना, उस दिन मरिए पाओगी। खा ले को टिकड़े, सुख तै। ना गांजा सिर पे। अरे। आज तो वार ही होगी। ताई? हाँ बेटी। न्यू किस तरह मंडासा मार रही है? ये के मार रही हूँ, मेरे तो घणे दिन हो गए, इसा ताप चढ़ा है, ये गोडे टूट रहे, चालण की भी हिम्मत कोनी। फेर ताई, बढ़िया डॉक्टर कै जाके दवाई लिया, गाम में तो तन्नै बेरा ही है, इसी डुप्लीकेट दवाई राखै है। ये कौन ले जा बेटी शहर में मन्नै, अर मेरी इतनी आसंग कोनी, अर जब बिक भी जाऊं, तेरे बरगी नै ले जाऊं, तो हाथ में पीसे कोनी। के बात ताई, वो कट्टा भर के रुपयां ल्याई थी पीहर तै, वे कित गए? ए बेटी, ले जाण आले ले गए हैं। ले जाण आले ले गए? नाम न्यू हो गया, पीहर तै जमीन बेच आई। अरे बेटी, एक अठन्नी नहीं हाथ पर धरी मेरे तो। ताई, तू तो कती ए बावली रहेगी, हैं? तन्नै न्यू बेरा भी तन्नै चाहिए गे रपिये, बोच बाच के राख दी, क्यों दिए तन्नै? अर जमीन भी नहीं बेचणी थी तन्नै, तेरे नाम ए पड़ी रहण दी। ए सोच्या तो न्यू ए था, कोनी बेचूं, फेर न्यू सोच्या बिक गई थी, रपिये काबू में राखूंगी, मेरे तो खाता में ही कोनी आए। खाता में? और? इसका मतलब तेरा छोरा ही खा गया? और बेटी, फैक्ट्री था, ठल्ला ली, फलाण कर लिया, धिकड़ कर लिया, मेरी तो माटी कूट रही है बेटी। एक बात बताऊं के ताई? हाँ। काल ही मिली थी रीना, उसका तो व्यवहार बदल रहा है। मन्नै तो पाछै हिसाब लगाया, सारा रुपया का कमाल है यो तो। बेटी, रीना की तो के बात करै है तू, पहली तो माँ मूँ कह दिया करदी, अर इब तो सीधी ए गाल बकै है, तलाकण है, तू मर जा, तेरी कट जा रांद है। पीर आल्यां नै तो सारयां नै खागी, आड़ै भी मलियामेट करेगी के। ए ताई, घणा दुख ना ठावै, फेर करी तो उननै माड़ी है, सोच समझना चाहिए। कोई ना, जिसा करेगे नी, उसा ही भर लेगे। बेटी, मन्नै न्यू बेरा हुंदा ना, मैं टुकड़े तै भी जाऊंगी, मेरी कोई जात ए कोनी पूछेगा, तो मैं जमीन कोनी बेचूं थी। अर टुकड़ा भी देखे जावे, बोल बतले गई घर तै, मन्नै कोई देख के राजी कोनी। कोई बात कोनी ताई, सोच ना करे, सारा काम ठीक हो ज्यागा। घणी चिंता करेगी, घणी बीमार रहोगी, अर कदे न कदे रुड़क जेगी, कौन पूछेगा तन्नै? कोई याद ना राखे। ये के याद, ओ छोरी नै कहूँ थी, आ जाए, कदे कह दे म्हैस ब्या री है, कदे कह दे मेरी नणद बीमार हो री है। बेटी भी कोनी संभालदी बेटी। कोई ना ताई, संभाल लेगी। जाऊँ, डॉक्टरिया घरां पा जाएगा तो दिखा। दुकान में बैठ्या है और उसका के काम है? दुनिया बेरा नी किसी किसी हो रही है, बता। भाभी, राम राम। राम राम तो ठीक सै, तीसरे दिन झोला ठा के ना खड़ी हो जा, किमे बताणी भी होया करे। भाभी, मन्नै भाई धोरै फोन करया था, पर भाई नै ठाया ही कोन्या। फिर फोन तो मेरे धोरै भी था, अर तेरा भाई थारे ढाळ इतना ठाली कोन्या, अक फोनां पे ध्यान दे के राखेगा 24 घंटे। मेरे धोरै मिला ले भाई। भाभी, कई दिन हो गए थे मन्नै मिले फेटे, मैं सोची जाके ना मिल आऊं एक बार। अच्छा, ये 2 महीने पहले तो आ ए रही थी, इतना लंबा टाइम तो कोनी होया है, कई साल लिकड़ गए हो तन्नै मिले फेटे बिना। भाभी, वे बीमार हो रहे हैं, इस मारी आई हूँ मैं। हाँ, तो असली बात न्यू बता नै, आड़े कौन से डॉक्टर वैद बैठे हैं अक इनकी मारी आई हूँ मैं, ये चाहिए मन्नै। असली बात बोल नै मुंह फोड़ के। भाभी, फिर न्यू बताओ, मजबूरी में तो अपणे ही धोरै आया जा है। मजबूरी कोन्या, मस्ताई उड़ा रही है। थारा घर कुणबा मर गया उड़ै, हैं? अक आड़े तै डॉक्टर भेजने पड़ेंगे इब हमने। के बात भाभी, इस तरियां बोलण लाग रही? के मेरा के यो घर कोन्या? अर माँ कित गई? ना माँ दिखता, ना भाई दिखता। तो काम सर जा रहे हैं, आड़े बैठे रहेंगे? उननै सपने आवैं थे अक तू आवेगी। मेरा के घर कोन्या? अर ब्याह थे पाछै ना अगला घर होया करे, पीहर नै कोई याद ना रखा करे। मैं तो कोनी जांदी दूसरे दिन झोला ठा के। सोनिया। माँ, राम राम। राम राम बेटी। ला ले छाती कै ना। क्यां तै छाती कै? तन्नै तेरी माँ कोनी लांदी? मैं तो दूसरे दिन ना जानती, ज्यूकर या खड़ी रह है। जी कोनी करदा, सब किमे आड़े मिल रहा है खाण नै। इसनै ना मिल रहा के? हाँ। धरती में टिक रहे हैं इनके। अरे हैं। हाँ। चाह नै पाणी नै छोरी का झोला लग धरवाया कोनी, घल री सै गल में। दूसरे तीसरे दिन चाह बना के को दे जाना अपने पे, ठीक सै। सच्ची कहा करे है, माँ बाप हों नै इतना पीर सै, पाछै तो ये गाले सै, तन्नै तो वो पहली ही सुना दी। इतनी छोरी की मेर आवे है, तो ब्याहण की टाल मार देवे, आड़े राख लेवे, छाती कै ला गई नै। भाभी, न्यू बता दे, छोरी किसके घर न रही है, हैं? तू इतनी गर्म हो रही, माँ पे भी गर्म हो रही है, रात इतने में लपेटे में ले दी, या भी कोई बात सै? बेटी, ये कोनी राम नै राम कहंदे, ये तो इसे पीछे आए थे, रिश्ते नाते भूल गए। अच्छा, माँ। ला ले छाती कै तू बैठी, मेरे तै के बाट देखे तू? ये ला लूंगी। फिर ला ले नै। माँ, मेरी खातर क्यों बहस करो हो? अगर ये भाभी न्यू राजी है तो मैं तो आड़े तै उल्टी चली जाऊंगी। आजा, मैं तो न्यू राजी हूँ। हाँ, तू तो मन्नै भी काढ दे, जावां कोनी। क्यों बिक जाएगी? इबे तो बैठी हूँ। चल बेटी, हाँ। चाय पानी पियाऊंगी। हाँ। और जो सा काम आई है ना, वो भी करूंगी। हाँ, ले जा, ले जा, हाँ। खवा दे ना। आ जा माँ, आ जा। देखिए ना बेटी आली, बेटी ना पूरे ना पाटे, आखिरी टाइम में मन्नै संभालनी पड़ेगी। देखिए ना आई है। अरे ना, बोलना बतलाना तो जमा ए भूल गई, हैं? के कर दिया मन्नै? के कर दिया? थोड़ी कासमी चाहिए तन्नै। न्यू बोल्या करे छोरी आई गेल। अरे तन्नै ये तो कही होगी, एक फोन फान करके भी आ सके थी, बिना बताए झोला ठा कै आ जाए तीसरे दिन। तो बेटी वा भी मजबूरी में आई होगी, बटेऊ बीमार हो रहा है, थोड़े बहुत पीसे लेण आई थी, लेकिन तन्नै पूछी तो है कोनी, सीधी सिर पे चढ़ गई तू तो। बटेऊ की बीमारी का तो बस बहाना है, ओडा भी तो चाहिए किमे पीसे कढवाण का, वो ओडा लेके आई है आड़े। ए वा ओडा कोनी ले रही, बटेऊ असली में बीमार हो रहा है। अर वा के थारे पे आधे मांगे है के घणे मांगे है। मैं भी तन्नै न्यू कहूँ बेटी, तेरे दिमाग तै सोच के देख, देख एक तो उनका ढूंढ पड़न हो रहा है, किमे तो वा ढूंढ कर लेगी, बटेऊ का लिहाज करवा लेगी। ये इतनी मर्द रुपये ना आए थे ना, इतना ना तो वो ढूंढ पड़ा था, ना इसका बटेऊ बीमार हुआ था। और चल तेरी बात भी मन्नै मान ली, बटेऊ बीमार हो रहा है, तो घर कुणबा मर गया के? घर कुणबे नै कहो, वे लेके जाएंगे। ए कोई काम कोनी आंदा भीड़ पड़ी में, माँ बाप भाई भाभी ये दिख्या करे हैं छोरी नै तो। म्हारे धोरै तो रुपये कोन्या, तन्नै बेरा कोनी, तेरे बेटे नै फैक्ट्री लगाई है, कितने रुपये लागे हैं उसमें? पहले जगह ली, फिर फैक्ट्री लगाई, फैक्ट्री का सामान जोड़या, थोड़े रुपये लागे हैं? हाँ। तू इतनी बोलण लाग रही चपर चपर इस चूच नै, उसका के मामा कोनी था, उसका के हक कोनी था? दिवाण पाऊं नै तो आधे दिवाऊं, पर मैं दुआऊं कोनी। क्यों? घणा हक बेटा का हो है, थोड़े बहुत दे देंगे। क्यां का के? चवन्नी का भी हक कोनी, अपनी मर्जी तै आई ओड़ ती 100-500 रुपये दे ना, वे देवांगे हम, ठीक सै, और फालतू हक कोई कोनी उसका, कदे घणी माच रही हो तू। क्यां तै? क्यां का के? क्यां तै? काल कोनी। नाटे तू, तू किल्ले बेच के आंती, जब हक ना दिखा तने। फिर? इब पीसे आ गए कि मैं तेरे बेटे ने काम शुरू कर लिया तो तेरे रोले पड़ गए। अच्छा, थारी तो फैक्ट्री भी चालै है, उसकी ढूंढ की छात भी पड़न हो री। के बात है? थारी का के मतलब? तेरा छोरा कोनी? पेट फाड़ के मन्ने वा भी जामी, मन्ने दोनों बेटा और बेटी एक साथ जामी है। तो ब्याह दी, ब्याह दी, के डांटण लग रही मेरे ऊपर तू? मैं न्यू कहूँ, घोड़ी तू करा रही है सारे काम। बोल, बोल, बोल। बोलिए, किने घोड़ी कही है? इस घर में रहण दे रही हूँ ना, सुख तै रोटी खाण दे रही हूँ, तेरे खातर ना वो बहुत होना चाहिए। समझ में आ गई? आज तो मेरे सामने उल्टी बोल गई है, जा आगे तै बोली तो इस छोरी की गेल्यां कर दूंगी तने। आई बात समझ में? चल। अरे, हमने कहा घोड़ी। रुपये लेण आई है, तो मैं नहीं दूंगी, तो मान के भी कोनी दूं मेरी साली ने। के बात है? देख ना, रखे के? के श्याम ने देख आदत सीखी है, कढ़ी बना रखी है, जमा स्वाद, वा खा लेनी। रोज की रोज कढ़ी, कढ़ी। अरे थोड़ा बहुत दही धर दिया कर, बढ़िया रहे दही। बस रहण दे, गंदी आदत कोनी सीख्या करे। अर छोड़ इन बातां तो, देश में तो जमा कलयुग आ गया। क्यों, के हो गया? हुआ के था, सोनिया आ रही थी, प्रदीप की बेबे, आंदे इसा भुंडा कलेश होया घर में, चाह भी कोन पीण दी, उन्ने बेरा उल्टी काढ दी छोरी। मेरी बात सुन, एक चोरी अर एक हेरा फेरी, इसा माणसां तै तो टकराणा नहीं चाहिए। अर तू खड़ी खड़ी देखण लाग रही, तू देखणा जरूरी था तने? कलेश करणा अर सुणना दोनों चीज गलत हो है। वो सुणनिया के घर में आके बावड़ेगा उल्टा। किमे ना हुंदा इसा, खामखां की फालतू बात सोचे है। एक बात बता, वा के ठा के ले जाती? दो घड़ी आई थी, बतला जे अर चाय पानी पी जे अर, बेरा नी दुनिया का के हो रहा है, किसे ने कोई देख के राजी कोनी। भागवान, जिसके जिसे काम, उसके उसे कर्म। देख, उनकी करोड़ी उनके आगे आवैगी। अर मेरा नौकरी जाए पाछे, मेरे ख्याल में तू घरां तक झांकी करया करे। किसी बावली बात करो, मन्ने कितना टाइम है जो मैं बाहर भीतर जाऊं, घरां ही रहूं, इसी कोई बात कोनी। तो फिर तन्ने किस तरह सुणगी? मेरे के कान बहरे हैं जो मन्ने सुणे ना, जोर जोर तै बोले थे। मेरी बात सुण ले कान खोल के, चाहे गाल में चाल रहे हो खड़्या खोड़िया, तू अपना काम तै काम रखेगी, भीतर बड़ के अपना और कोई काम धंधा लाग जाया कर। मैं बोलूं, वा तो सुणे कोन तने। किस दिन कोन सुणी? सारी ये तो बात सुणन लाग रही तेरी। न्यू कह्या करे, आस पड़ोस में कोई रोला हो रहा नी, सुणना चाहिए। अच्छा, फिल्म बनाओगी तू? इसी कोई बात कोनी, तन तो बताएड़ा ही माड़ा है, कोन्या जिक्र कर दिया इन दिन पाछे। देख, अपना काम तै काम रखे ना आदमी, वो ही बढ़िया रहा करे। और दूसरा खातर अपने घर में कलेश, वो भी अच्छी बात कोनी। कित्ते कलेश कोनी करदी, तू ए छो मार है, आराम तै बात बताऊं थी, खामखा। तो मैं तने एक बात बता दूं। की बात? बता। मेरा प्रमोशन हो जाएगा अगला महीने, और फिर पेमेंट मोटी हो जाएगी। जे पेमेंट मोटी हो जाएगी नी, तो मेरी बात सुण ले, यो मंगलसूत्र है नी थारला, यो छोटा है, ये बड़ा करवा दिए। यो ओड बड़ा मंगलसूत्र तन दिखता कोनी के, हैं? देख, सारी लुगाइयां पहरे, सुथरी लागे, जद पहर के चालूंगी, थारा ही नाम होंदा होगा। हाँ, इस पर नाम लिखा रहेगा। अरे वाह, और किसे का लिख रखा है? फिर लड़ाई वाली बात कर दी। मैं न्यू कहूँ सूं, ये सोना साना, ये नकली चीज पहरे अच्छी लाग्या करें, ठीक सै? और कोई नू करके झपक ले गया ना, आ ले गया। एक बात बताऊं, बहू भी नकली लिया वर, के जरूरत थी असली ल्याण की? तो बेमतलब की बात ना करे, तू रोटी घाल दे, ठीक सै? इब गाम ना बचा, मुड्ढे आगे। ठीक है तो घालूं रोटी, मुँह रोए जाइए। थोड़ी जबान सुधार लिया कर। अच्छा, ये है क्या ज़मीन आपकी? आप चिंता मत करो, ये बताओ इसकी पेमेंट क्या है? हाँ जी, यही हैं अपने 4 किले। मेरी बात सुनो आप, ज़्यादा तो डिमांड है भी नहीं, 50 लाख से तो कम फिर मैं देने वाला भी नहीं हूँ, इतने तो होने चाहिए। अरे कोई ना, आप पैसों की चिंता मत करो, नू सोच लो आपके किल्ले बिक गई। देखो जी, नू आपने तो पता है, अपनी फैक्ट्री चल रही है। मैं सोचूं हूँ कि इस बिजनेस ने थोड़ा और आगे बढ़ाऊँ, तो ये तभी बढ़ सकता है कि थोड़ी ही अपन पीसा धेली का तो ठा पटकी करनी पड़ेगी, और वैसे ब्याज पर ठावांगे तो दे दिक्कत बन जाओगी। इसतै आच्छा अपणे धोरै प्रॉपर्टी पड़ी है, खेती हमने करनी है नी। अरे, आप पेमेंट की क्यों चिंता कर रहे हो? आप तो ये देखो ना, आपकी प्रॉपर्टी तो ऑन रोड है। तो जिद्दे तो जी, न्यू है, आपां बिजनेस करां हां, बाहर रहवां हां, छोटे बड्यां में उठ बैठ भी हो रही है, रेट का पता है जी, नाजायज रुपया मांगी जाओ, वो सौदा बणे ही कोनी। इब आप टेंशन मत करो, ये तो आपकी 2 दिन में बिकवा दूंगी मैं। ठीक है जी, आपका बहुत बहुत धन्यवाद, क्योंकि मेरी सुरजीत से बात हुई थी, उन्होंने ये बात कही थी कि उषा जी तै मिल लो, बढ़िया क्लाइंट ले आऊंगे और बढ़िया रेट लगवा देंगे। ना ना, सही है। अब चलो, देखो मेरे को भी लेट हो रहा है। आए हुए हो जी, चाय पानी तो पी के जाइयो। अरे नहीं नहीं, बस कल ना आवांगे नी, उस टाइम पी लेवांगे। ठीक है जी, ओके, चलो तो फिर। सतबीर रे, सुणै है? गोली लागी? गोली के लागी, मन्नै तो सुखबीर दिख्या। अर जणू मन्नै लेण आ रह्या है। न्यू कह चाल बुआ। अर जणू चालण लागे ना, मेरै ठोकर लागी, एकदम जाग आगी। तन्नै मेरी नींद हराम करणी सै। अरे मरी साली रांड, न्यू बता तू, जिंदा जी तो उन म्हारे दर पर टुकड़े खाए सै, मरे पाछै वो तन्नै दिखै सै। तू कदे यकीन कोनी करै माणस मेरे पै। मैं कहूँ था, जगावै था मन्नै। जगावै था ना, तो नींद खराब ना करै। घर घणा ए बड़ा सै, एक कूण में सुखबीर रह लेगा अर तू भी सूती रहेगी। अर नहीं, यो डोगे लागण लागे ने, कुणसन जगह कोन पाओगी उधर। सारे दिन मार कुटाई आली बात करेगा। वो ढंग सर भी बतला लिया करे, किसे पर भरोसा भी कर लिया करे। ढंग आली बात करे सै के तू? यो डोगा दिखे सै के, खा के सोगी कि नहीं? अरे रात ने भी कोन पड़न दे तू। पड़न ने सुपना आ गया था, हैं? मैं के बता। ये सुपने तन्नै आवैं सैं, हमनै जमा कोनी आवैं। चुपचाप ली सो जा, बता दी सै तन्नै। ऐसा सुखबीर आली मरोड़े दिखे सैं इनमें। सो जाई बे, कई का खागी। रे माँ ने समझा लिया कर, सारी हाण तेरे काम पे भी डांडा बरसाए रहे या। तू आड़ै लाग्या रह इन कागजां में काले हाड करण, अर वा आड़ै पाछे तै भट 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 नू बाजे जा है। यार, एक बात बता मेरे ती, ये मैं ये घर आले लड़ाई झगड़े सुलझाणा में लाग्या रहूंगा ना, तो ओड़ा सारा बिजनेस की यात हो जाएगी। ठीक है, पार्टनर का काम सिर्फ इतना है उसका तो, कि बाहर का जो सेटलमेंट है ना, वो कर सको हो, लेकिन उरे की जो लेबर वगैरह है, सबकी मन्नै संभालना है। इब मैं आड़ै घर नै उलझा बैठा रहूंगा, उड़ै भी काम बिगड़ जाएगा। फिर सारा दिन मैं उलझी बैठी रहूं के? जिस दिन के रपिये ल्या के तेरे ती दे राखे हैं ना, उस दिन का डांडा बरसै है। नू सोचै है कि रपिये मेरे, बरतणे भी मेरे हिसाब तै चाहिए इननै। बता इब। जिद मैं इतनी बड्डी जिम्मेवारी संभालण ला रहा हूँ, क्या घर की छोटी मोटी तू कोन देख सकै? छोटी जिम्मेवारी कोनी, मोटी ए जिम्मेवारी सै या, अर संभालने लाग रही हूँ मैं। बाकी ना एक बात बताऊँ, पकाई सिखाई में कसूती आवै तेरी माँ। ले, लोगां का काम आग लगाण का हो है। बस ध्यान देख कर राजी तो कोना लोग, लोगां का तो नू सुहाण कोनी हो रही। किसी फैक्ट्री बना गए, किसे प्लाट लेवै हैं, किसे शहर में शिफ्ट होने की बात करण लाग रहे हैं, हैं? मैं तो कल चक्कर मार के आया था उड़ै, मैं कितना काम रह रहा है। मेरा सुसरा लेंटर लगाए पाछा आया ही कोनी उड़ै तो, साइड नू की नू पड़ी खाली। कह दो ना, नू कह दे भाई, हम तो नू सोचा थे दिवाली पर सामान धर लेंगे, तू कितना कागज सरकाओगा? दिवाली पे कितना है, नए साल पे मुहूर्त होण पाओगा। करड़ा काम हो गया है तो। मैं तो सोचूं हूँ, एक एक दिन क्यूकर टपाऊं हूँ, काढूं हूँ आड़ै। अर तू आगे तो आगे टाइम को ढंग सर का लगावै ठेकेदार देख के ना काम में। इब यार किसे के माथा पर लिख रखा है। उस टाइम तो अगला सही है कहवै था, और पीसे ही पहले ले गया वो। अरे तो या तो गलती करे है, मैं पहले ही कहूँ थी, पीसे पहले ना दिए, 10-10 काम पकड़ ले एक टाइम पे, तेरे क्या ना होगा ही वो। अरे फिर के बात होगी, मैं कच्चा खिलाड़ी कोनी, पीसे रोक राखे मन्नै भी, सालन देऊँ कोनी, कसूती माटी कूटनी मन्नै। इतना अपना नुकसान हो लेगा, वो इतने सीमेंट के कट्टे मंगवा के ना धर दिए था ना, वो कमरा भर दिया, वा भी पत्थर हो जाएगी इतने। अपनी सीमेंट खराब कोन्या होवे, अगले की होगी, सारी बात पहला खुल रही है। फिर तो ठीक सै। और तू घर का नहीं तो निश्चिंत रहा कर, आप संभाल लूंगी मैं। तू बाहर के काम पे और यो घर बनन लग रहा है, इस पे ध्यान दे। तू मेरा मजबूत सिपाही है ना, उरा घर ने संभालना है, तो मन्ने किसी चीज की कोई चिंता नहीं है, और ना कोई मेरा साला लगता, बस तू दिखे मन्ने बस, ठीक? बस तो फिर, इन मैं आप देख लूंगी। ये पीसे धरने हैं कि एक लेके जाएगा? अरे अलमारी में धर दे यार। ठीक सै। सारयां नै आप आपका भोबा भरण की हो रही है, कोई किसे के बारे में कोनी सोचदा, हैं? मन्नै कितने दिन हो गए, मन्नै भूंडे भूंडे सुपने आवैं, कदे बाबू दिखै, कदे माँ दिखै, कदे भतीजा दिखै। मैं न्यू कहूँ मान जाओ। एक बात सै लुगाई, हद कर दी तैं। अरे रात नै समझा के सुआई थी, अर उठदी ही फेर वोए काम तेरे। तू किम लेगी मानने की, न्यू टिक जाई तड़के पहली। हाँ, तू भी आ गया के रै, मन्नै एक तेरे तै बात करनी थी। मैं न्यू कहूँ बेटा, कोई 5-7 लाख रुपये दे दे मन्नै, ठीक सै? थारे पे तो किमे करवाया कोनी जांदा। मैं ओड़ै एक तो कमरा करवाऊंगी बस स्टैंड पे, हैं? तेरा नाना की निशानी, मेरा बाप की निशानी, आणिए जाणिए याद राखेंगे। उड़ै तो डेरे उठ गए। मैं तो जमा रात नै नी पड़न देंदे मन्नै तो, कदे तेरी नानी दिखै, आए म्हारा किमे भी नी छोड़्या, हैं? बेटा तन्नै कोसा है, तेरे किमे हो गया ना, फेर आड़ै तै भी उजड़ जावांगे। मैं न्यू कहूँ, अर चाहे पोए लुआ द्यो। अरे छोरा, इन्नै न्यू पूछिए, या इब करा ऊंटड़ी बरगा मुंह, न्यू बता दे, थारा गाम में बड़े बूढ़े इब ताईं कोई परिवार में मरे कोन सके। भरे गाम में प्याऊ कोनी थारा पाणी पीण नै। फेर जदे तो कहूँ, म्हारे तो सारे मुर्दे तिसाए मरदे हांडैं हैं, मैं लुआऊंगी ओड़ै प्याऊ, शांति रहोगी गाम में। माँ, मेंटल हो ली तू। तेरा बुढ़ापा में दिमाग सटक लिया। औरां का दिमाग खराब करने की किम्मे जरूरत नहीं है, ठीक? मेरा कोनी दिमाग दिमूग हाल रह्या। सुणगी, तामे हो रहे हो बेईमान, हैं? सारे पीसे खा के बैठ गए, बिना आई मौत मरोगे सारे के सारे। अरे हम तो बिना आई मरांगे कोनी, बेरा कोनी, तू मरेगी ना जिद इस गाम में बणवा देंगे प्याऊ, तेरा नाम चलेगा कदे ना, उड़ै आली म्हारा के काम आओगी? ले, सुण ले रीना, कोए तो समझा दो। के समझा दे, समझण की जरूरत तो तन्नै है। दिन पर दिन पागल होंदी जाण लाग रही। और वो छोरी खातर रुपये चाहिए तन्नै, बहाना मारे, कदे प्याऊ लवा दो और कदे कमरा बनवा दो। न्यू कह दे ना, अगर रुपये की आग लग रही है। ए, मन्नै पीसे देण की टाल कर दियो, तामे खुद बणवा आओ, किमे तो फूक दो, किमे तो पुन कर ल्यो। किमे तो पुन कर ल्यो, म्हारा साला पाप कुण सा कर दिया मी? एक बात बताऊं माँ, आज लग मरे होड़े कदे उल्टे नहीं आए हैं, अर ना मरे होड़ा नै कदे रोटी मांगी, ना कदे पाणी मांग्या, ठीक? मैं न्यू कहूँ, छोड़, इसमें ले रहा के रपिये, अक गोझा में ले रहा, मन्नै रपिये दे तू आज। अरे तू डट जा, तू जा, तेरा काम सर गया। रात को कौन घटा मन्नै डांटनी है। पर भी पर रपिये दे दे। दो चार लागे भी ना देते इनको नहीं। और प्याऊ बनवाओगी तू, बनाऊं तेरी प्याऊ। मैं कहा माणस। तू घरे पाणी कोन मांगेगी? हाय। मेरी गेल्या धोखा करया साला नै। जान तै मारूंगा, छोड़ूं कोनी। तू आज फिर भी कर रहा है? वो लठ ले एक बार पीछे तक आए दिखे। किसने क्या कर दिया? किसने कोन, तन्नै सारी कहानी का, मेरा सब किमे खा गया साला मेरा। तो फिर जब तो आंख बंद करके विश्वास करे रहा है उसके ऊपर, धोखा तो देना ही था। मैं कहूँ थी ना करे सिर में काम, एकला कर ले, क्या की कमी थी अपने? अरे रोड पर लागते किल्ले देखे अपने, अगले की जमीन थी, पीसा मन्नै लगाया। तो केस कास करते किमे, पुलिस में बता दे किमे, दे दे ओड़ै लिख के ना। अरे वो तो करवा गया सारा काम, उसका बाबू वकील है ना, उसने लिखवा दिया सब किमे म्हारा है। अरे क्या तुम ऊंचे ऊंचे बोलो? बाबू, एक काम कर, बहुत तोळा आपणे सातों किल्ले बेच दे। तू दारू पी रहा है? मैं तो आया खा रहा हूँ, मेरे तै मतलब है, इतना तेरे बेटा का उससे मतलब है। अरे तेरी माँ ने किल्ले बेच के धड़ में धर दिए, तेरा इब कड़ै रहण देगा कोनी कोई खुड बाकी। मेरी बात सुन ले बाबू, सातों किल्ले बेच दे अपने, यो ढूंढ बेच दे, कोर्ट नै खरीद दूंगा मैं। अच्छा। फैक्ट्री अपणे अंडर में आओगी और साला जान तै मरवाऊंगा। किसनै मरवाओगा तू जान तै? अरे कम से कम खुद तो सोधी में रह ले, क्यों भीतर जाण के काम कर रहा है तू? मैं पूरी सोधी में हूँ, किसी भी बात की कोई कमी नहीं पाओगे मेरे में। म्हारी आंख्यां के स्यामी वो दुश्मन दिखा मन्नै, खत्म करना है खत्म। बाबू तैयारी कर। हाँ भाई, बाबू के सुणै तेरी, एक हफ्ता हो गया तेरे लक्षण देखदे नै, तेरा लठां ही कसर रह रही सै वैसे। अरे साला तू मेरा बाप थोड़ी लगे, हैं? अरे मेरे के लगे सिस्टम चल रहा, तू बीच में बोलण जोगा नहीं। मन्नै साला कह तू, हैं? बाप सूं तेरा मैं। सुना के बापू है। छोड़ दे। जंगल मचा रखा है। जान तै मार दूंगा। रुक जा। अर वो किल्ले ही फर्द लिया। सारे बेचां मेरे साले का नै, एक नै भी कोन रहण दूं। अरे, जमा शर्म तार का दर्दी के बाप पे हाथ ठा लिया आज तन्नै। के है? रुक जा ना। घणी टैं टैं करेगी, बता दिए। हाँ। बाबू, तू जा बैठक में बैठ। जा बाबू। आ, सुणे। रे प्रदीप मर जाएगा। मेरा सबसे बड़ा दुश्मन तू है। तू इस घर मरेगा नहीं। देख लिए। भीतर कोन जाऊं। इसकी मारूंगा जान तै कोई। सो जा। सो यार, सो जा। बाबू बेटे ने मार। स्याणा, तू दिल पर ना लिए, तेरे पै हाथ ठा लिया। यो आपां में कोनी, फिर भी अपणा ए है। मैं ठीक सूं, किमे दिल पर कोनी ल्यूं, मन्ने एकला छोड़ दे बस, जा। जो माँ बापों की इज्जत ना करे, डूब के माणस मर जा। अरे माँ बापों के बिना रे बंदे, कैसे जीवन सर जा। अरे माँ बापों के बिना रे बंदे, कैसे जीवन सर जा। ना कोई किसी का बाप और भाई, ना कोई मित्र प्यारा, ना कोई किसी का चाचा ताऊ, ना कोई और सहारा। दुनिया है दो दिन का मेल, कोई आ रहा कोई जा रहा, कोई योगी कोई भोगी बन अपणा कर्म निभा रहा।